वसो मम अहमजानि गर्भधामा त्वमजासि गर्भधामा अम्बे अम्बिके मालिके न मानयति कश्चन सस्य स्वकः सुभद्रिका काम्भीरवासिनी। ओम श्रीमन्महागणाधिपतये नमः। लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। उमामहेश्वराभ्यां नमः। वाणीभ्यां नमः। शचीपुरन्दराभ्यां नमः। मातृपितृचरणकमलेभ्यो नमः। इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवताभ्यो नमः। ग्रामदेवताभ्यो नमः। वास्तुदेवताभ्यो नमः। स्थानदेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। ॐ सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः। द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलम्। येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः तदेव लग्नं सुदिनां तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव तदेतेन्द्रियुगं स्मरामि। लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः। येषामिन्दीवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः। यत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम। अनन्याः चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। श्रीमे सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तमजं नित्यं व्रजामि शरणं हरिम्। शरमेश्वरम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरा देवादिसन्तु नः सिद्धिं
ब्रह्मेशान जनार्दना विश्वेशं माधवं तुण्डिं दण्डपाणिं च भैरवम् वन्दे काशीं गुहां गङ्गां भवानी मणिकर्णिकाम् वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये श्रीमन्महागणाधिपतये नमः।
महावेत्याओं में मैया परम स्थान। दयामयी जगदम्बे चरण शरण दो दान। कमला माता की आरती जो कोई जन गावे, कहे दास रघुवंशी फल वो परम पावे। ओम जय कमला माता, मैया जय कमला माता। सर्वानंद माँ पाए, सर्वानंद माँ पाए जो तुमको ध्याता। ओम जय कमला माता। हरि ओम जजिए न जजिया माया जन्ता देवास तानि धर्माणि प्रथ